अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स, असांजे चैनल ते खुश आमदीद। जीअं तव्हांखे ख़बर आहे, सिंध यूनिवर्सिटी जी एडमिशन हली रही आहे ऐं असांजा कुझु व्यूअर्स आहिनि, उन्हनि खे कुझु क्यूरीज़ अची रहियूं आहिनि त जीअं फॉरगॉट पासवर्ड आहे, हू इम्प्रूवर हुया लास्ट साल, उन्हनि अप्लाई कयो हुयो पर कंहिं वजह सां उन्हनि जी एडमिशन न थी, या कुझु अहिड़ा आहिनि जिन्हनि जी एडमिशन थियल आहे, हू री एडमिशन करणु चाहिनि था। उन जे लाइ उन्हनि खां पासवर्ड विसरी वियो आहे, या जेका ईमेल हू यूज़ कनि पिया त उहा ईमेल हींअर हुननि वटि न आहे, त हू चवनि था असां पंहिंजो पासवर्ड रीसेट कीअं कयूं ऐं ईमेल असां पंहिंजी चेंज कीअं करायूं। त अॼु जी हिन वीडियो में असां इहो ई सिखंदासीं त सिंध यूनिवर्सिटी जे ई पोर्टल अकाउंट जो पासवर्ड कीअं रीसेट कजे ऐं अगरि केरु ईमेल चेंज कराइणु चाहे थो त उहो ईमेल चेंज कीअं कंदो। सभिनी खां पहिरियां ही तव्हां ॾिसी रहिया आहियो त पोर्टल वारी वेबसाइट ओपन आहे, उन में हिते असां फॉरगॉट पासवर्ड ते क्लिक कंदासीं। जीअं असां फॉरगॉट पासवर्ड ते क्लिक कंदासीं त असां वटि ही फॉर्म अची वेंदो। इन में तव्हां पंहिंजे रोल नंबर, अगरि तव्हां स्टडी करे रहिया आहियो कंहिं डिपार्टमेंट में, त उन में तव्हांजो रोल नंबर मिलियल हूंदो, त या तव्हां पंहिंजे CNIC सां लॉगिन करे असां सिंपली हिते CNIC करे ईमेल पासवर्ड कंदासीं। जीअं ई असां ईमेल पासवर्ड कंदासीं थी ॾिसो असां वटि अची वियो सक्सेस, प्लीज चेक यूअर ईमेल फॉर रीसेट लिंक। तव्हां पंहिंजी ईमेल चेक कंदव, उते तव्हां वटि लिंक आई हूंदी, उहा बि असां ॾिसूं था। अगरि तव्हांजी ही ईमेल तव्हांजे यूज़ में न आहे जेका हिते शो करे थो, उन जो सेकंड प्रोसेस आहे, जेकॾहिं तव्हां पंहिंजी रजिस्टर्ड ईमेल खे चेंज करणु था चाहियो त उन जे लाइ तव्हां पंहिंजे CNIC जी कॉपी, स्टूडेंट ID कार्ड, ईमेल जेका तव्हांजे यूज़ में हुजे, मोबाइल नंबर हे जेका @itsc@ucinda.edu.pk इते तव्हां पंहिंजो मोकिलींदा, जंहिंमें तव्हांजो CNIC हूंदो, तव्हांजो ID कार्ड हूंदो ऐं तव्हांजो मोबाइल नंबर। इन ते तव्हां मोकिलींदा त 2 खां 5 ॾींहंनि जे वर्किंग डेज में तव्हांजी ईमेल चेंज थी वेंदी ऐं पोइ तव्हां न्यू ईमेल ते रजिस्टर थी वेंदव जेका तव्हांजे यूज़ में हूंदी। हाणे असां ईमेल में ॾिसूं था असां वटि लिंक आई आहे पासवर्ड रीसेट जी या न। ही ॾिसो मथां अपडेट्स में असां वटि पासवर्ड रीसेट लिंक शो करे थो। असां हिते क्लिक कंदासीं ऐं उन खां पोइ ही जेको ब्लू अखर में लिखियल आहे पासवर्ड रीसेट लिंक क्लिक हियर, असां हिते क्लिक कंदासीं त असांजी पासवर्ड रीसेट लिंक अची वेंदी। नहीं ॾिसो मथां असांजी इंफॉर्मेशन आहे ऐं उन खां पोइ हिते असां पंहिंजो न्यू पासवर्ड लिखंदासीं ऐं हिते असां पंहिंजो रीटाइप पासवर्ड कंदासीं त असांजो पासवर्ड चेंज थी वेंदो। ॾिसो असां न्यू पासवर्ड लॻाए छॾियो आहे। हाणे असां सेट पासवर्ड कंदासीं। पासवर्ड रीसेट सक्सेसफुली, नाउ यू कैन लॉग इन विथ न्यू पासवर्ड। ही ॾिसो अलर्ट अची वियो, असांजो पासवर्ड रीसेट थी वियो। हाणे असांजो अकाउंट जेको आहे न्यू पासवर्ड सां लॉगिन थी वेंदो। ही मां पंहिंजो न्यू पासवर्ड हिते लॻायो आहे, ॾिसूं था त असांजो लॉगिन थिए थो या न। जीअं ई असां लॉगिन कयोसीं थी ॾिसो असांजो डैशबोर्ड अची वियो, मीन्स असांजो पासवर्ड रीसेट थी वियो। इन ई तरीक़े सां तव्हां पंहिंजो पासवर्ड रीसेट करे था सघो। उमेद था कयूं तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो त पासवर्ड रीसेट ऐं ईमेल चेंज कीअं कजे सिंध यूनिवर्सिटी जे ई पोर्टल अकाउंट ते। मज़ीद अहिड़नि इंफॉर्मेटिव वीडियोज़ जे लाइ असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो, त जीअं असांजी ईंदड़ हर नई वीडियो अवां ताईं पहुची सघे। अल्लाह हाफ़िज़।